हिस्टोरिकल बिसाखी मेला में तहसीलदार बनी ने बैड एक्टिविटीज, डिसिप्लिन और क्लीनलीनेस को लेकर पैगाम दिया। पूरे तरीके कन्नै इस मेले गी इंजॉय करो, क्योंकि एह् मोमेंट बड़े घट्ट लभदे न अजकल दिक्खने गी। इन्ने मते सारे लोक जमा होना इक जगह पर, अज्ज 2-3 साल दा कोविड चला दा, ओह्दे बाद इन्ने लोक इक जगह पर जमा दिक्खना इक अपने आप च गै इक अजूबा ऐ। मते चिरै परैंत एह् चीज दिक्खने गी लभदी ऐ। मेले गी शांतिपूर्वक तरीके कन्नै इंजॉय करो और कोई बी ऐसी दूई त्री जेह्ड़ी गलत एक्टिविटी च इन्वाल्व नेईं होवो। मैं सारें गी इक बार फिर अपने दिल दी गैहराइयें तों बसाखी मेले दी बधाई दिन्ना और बाह्रों आए दे जेह्ड़े कलाकार न, उं'दे ताईं बी प्रार्थना करना कि आने आह्ले जीवन च उं'दी होर जेह्ड़ियां उच्चियां उंचाइयां छूह्ने दा मौका मिलै उ'नेंगी। और बनी वासियें अग्गें, जि'यां कल प्रोग्राम बड़ा अच्छा होया, स्टार्ट होया इस मेले दा, बनी वासियें अग्गें दरख्वास्त करना कि ओह् बनी गी इक सुंदर बनी बनान, सुंदर बनी जेह्ड़े जित्थै बाह्रा लोक औन और इत्थूं दी प्रशंसा करन, दिक्खन इसी और बाह्र जाइयै बी दस्सन कि बनी इक बड़ा सुंदर जगह ऐ। इसी साफ सुथरा रक्खने च बनी वासियें दा जेह्ड़ा ऐ ओह् सब तो बड्डा योगदान होई सकदा, क्योंकि साफ सफाई जेह्ड़ी ऐ ओह् करने कन्नै नेईं होंदी, ओह् रक्खने कन्नै होंदी। और साफ सफाई जेह्ड़ी ऐ ओह् बनी दे लोक गै रक्खी सकदे। बाह्रा आनियै कोई डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन जां तसील एडमिनिस्ट्रेशन दे लोक नेईं करी सकदे उसी साफ। लिहाजा इस मेले दे माध्यम कन्नै मैं इन्ने लोक जेह्ड़े जमा होए दे न, इं'दे सारें अग्गें इक दरख्वास्त करङ कि साफ सफाई दा पूरा ध्यान रक्खो अपने, क्योंकि साफ सफाई गै असली नियामत ऐ बमारियें कोला दूर रक्खने दी। और दूआ, जेह्ड़े साफ सफाई कन्नै जुड़े दे जेह्ड़े थुआढ़े बिजनेस न, जि'यां टूरिज्म पर इत्थूं दा बड़ा इक स्ट्रैस ऐ, भाई टूरिज्म डेवलप होना चाहिदा। टूरिज्म डेवलप करने च बी तुस लोक जेह्ड़े ओ सहायक होई सकदे ओ, क्योंकि अगर साफ सफाई होग ताइयें लोक बाह्रा आनगे। गंदगी जेह्ड़ा इक बारी दिक्खियै चली जाग, ओह् मुड़ी परतोने ताईं कदें निं सोचग। लिहाजा साफ सफाई रक्खो अपने और अज्ज दे मेले दा पूरा लुत्फ उठाओ शांतिपूर्वक तरीके कन्नै। कोई ऐसी वैसी जेह्ड़ी ओह् ऐ भावना, जेह्ड़ी गलत भावना मन च नेईं रक्खो। मैं जम्मू तों आं। मैं अज्ज कोई अपनी लाइफ च 15-20 साल बाद ऐसा मेला दिक्खेआ और मन जेह्ड़ा ऐ पूरा गदगद होई गेआ दिक्खियै। लिहाजा तुसें बी मैं रिक्वेस्ट करङ कि तरीके कन्नै इसी इंजॉय करो, क्योंकि नेह् मोमेंट लाइफ च बड़े घट्ट होंदे। इसी चैरिश करो, इंजॉय करो और मज़े करो इस मेले दे। और बाह्र आह्ले लोक बी दिक्खियै थुआढ़े पर एह् जेह्ड़ा इन्ना प्रेम भाव कन्नै इन्ने लोक जिसलै कट्ठे होंदे न, बाह्र आह्ले लोक जिसलै इस चीज़ गी दिखदे न, अजकल सोशल मीडिया दा जमाना ऐ, हून तुस दिखगे उसी प्रोग्राम गी लाइव दिक्खना लोकें, लिहाजा इक डेकोरम बी बनाई रक्खना, इक सभ्यता दा, अपने कल्चर दा जेह्ड़ा इक नमूना पेश करो, ताकि बाह्रा दे लोक जेह्ड़े न ओह् इसी दिक्खियै ओह् इत्थै आने दी, जां केईं आए दे न जेह्ड़े ओह् बी इसी इंजॉय करन, और बाह्रा आह्ले केईं जेह्ड़े सोचन कि बनी अगले मेले च जेह्ड़ा ऐ एह्दे कोला बी ज़्यादा लोकें दा कट्ठ होऐ ते बनी गी फायदा होंदा ओह्दा। बनी इक सुंदर स्थान जेह्ड़ा ऐ उसी डेवलप करो बनी गी। जय हिंद, जय। बाकी तहसीलदार साहब अपने वेलकम।